पिछला मार्च महीना में हमर धमधा क्षेत्र में एक बहुत बड़े प्राकृतिक आपदा हो रहिस हे, ओलावृष्टि के माध्यम से पूरा क्षेत्र के फसल, चना, गेहूं, सब्जी, प्राय पूरा फसल हमर क्षेत्र के खराब हो चुके रहिस हे। वही कारण हमन शुरुआत से ही, मार्च अप्रैल महीना से ही हमन शासन प्रशासन ला अवगत करात रहेन, लेकिन अभी तक ये देखब में आइस, आज जिन बैठक हमन रखे, ये बैठक में बात आइस कि बहुत सारा गांव किसान ला मिले मुआवजा, बहुत सारा गांव किसान ला मुआवजा नहीं मिले। तो आज ये बैठक में ये प्रस्ताव पारित, किसान बंधु संगठन के नेतृत्व में किसान मन बैठक प्रस्ताव पास करिस कि हमर क्षेत्र किसान मन ला 4-5 दिन के अंदर अगर सूखा राहत 6(4) के तहत किसान ला अगर सूखा राहत मुआवजा नहीं मिली, तो बहुत बड़े आंदोलन धमधा में किसान मन के द्वारा आंदोलन करे जाही, जेकर जिम्मेदारी शासन और प्रशासन की। यही बैठक में आज प्रस्ताव पास।